अरे यशवंत भाई। हाँ भाई। यहाँ का टेड़ेक पेचेक रेंगत आथस यार? अरे का बतावंव पकलू भैया, काली मोर गर्लफ्रेंड के बर्थडे रहिस हे। तो? अरे वो केक मंगाए रहिस गा। तो ओमा का खोराए वाला बात हे भाई? अरे मोर गर्लफ्रेंड के नाम हे तपस्या, पर वो साले लिख दिस हैप्पी बर्थडे समस्या। कलंक कर दिस, मतलब समझ गेंव बाबू पूरा। ये दे, बाकी हाल तो दिखतेच हे भाई। ले पकलू भाई, बीड़ी उड़ी जला। बीड़ी पिए होठ जरे मुंह कलुआ, चेहरा दिखाए बेंदरा भलुआ। अरे पकलू भाई, मैं एक ठो जबरदस्त बीमारी में फंसे हंव। कैसे बे, का बीमारी होगे बे? कोरोना ना थोड़ी होगे? अरे नहीं रे भैया। एड्स वेड्स? का हे बता? अरे का बतावंव पकलू भाई, मैं खा के उठथंव तहन भूखेच नहीं लागे, सूत के उठथंव तो नींदेच नहीं पड़े, पानी पिए के बाद प्यासेच नहीं लागे भाई। फर्स्ट टाइम देखेंव तोला रायपुर मा रे। खतरनाक समस्या में जूझे हस भाई तहूँ ह। एकर इलाज हे मोर पास। का चीज भाई? तैं ह ना, रात के 12 बजे ना सूरज के रोशनी में आंखी खोल के सूत जाबे। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। ले, मोर तीर मजाक करबे? हाँ, त तैं साले मोर तीर मजाक करबे बे। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने। मैं झुकेगा नहीं साला। साला ट्रेंड खतम होगे, लेकिन फिर भी डोकरा बयाय हे। पुष्पा राज बनही, पकड़ के ला डोकरा साला रे। देख बेटा, बीड़ी उड़ी मत पिया रे, काहे किडनी उडनी सड़ जथे। तो कैसे तोर बाप के पिए था साला डोकरा? तो गाछ कहूँ तब पता चलिस। देख लूँ रे साला तुम दोनों ला। साले खोरवा डोकरा ल मारी दे हे। अरे देख ना, अल्लू अर्जुन बनत रहिस, पुष्पराज के कहानी बतात रहिस साले। चल ठीक है यशवंत भाई, जात हूँ, ठीक है? हाँ, हाँ भाई। धर, बीड़ी पीबे त। दे, दे राजा। संगवारी हो, मैं आप मन बर एक जबरदस्त एप्लीकेशन लेके आया हूँ, जो एप्लीकेशन के नाम है IQ option. IQ option एक बहुत ही ट्रस्टेड प्लेटफॉर्म है, जेमा आप मन यूज करके अच्छा खासा पैसा कमा सकता। और एमा crypto like bitcoin, dog coin, alt coin, Ethereum and बहुत सारा क्रिप्टो करेंसी में ट्रेडिंग कर सकता। देखा, आप मन ला मैं दिखात हूँ। देखा, अभी मैं IQ option ला ओपन करे हूँ, ट्रेडिंग रूम में गए हूँ, क्रिप्टो ला सिलेक्ट करे हूँ। देखा, यहाँ पे कितना सारा क्रिप्टो करेंसी है। चला, अभी कुछ प्रॉफिट अर्न करथन क्रिप्टो ट्रेडिंग से। और यहाँ मैं सिलेक्ट करे हूँ बिटकॉइन 100। यहाँ पे मैं इन्वेस्ट करे हूँ, मल्टीप्लेयर सिलेक्ट करे हूँ, जहाँ से आप प्रॉफिट इंक्रीज कर सकते हो। एंड अभी कंफर्म कर दिए है कि मैं प्रॉफिट अर्न कर चुके हूँ। अउ जरूरी नहीं है एमा अपन के प्रॉफिट होए, एमा लॉस भी हो सकथे। अउ एमा अपन प्रीमियम 10 डॉलर से शुरू कर सकथा। अउ ये एप्लीकेशन प्ले स्टोर, ऐप store दोनों में अवेलेबल है। तो संगवारी हो, लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे चुके हूँ, जाके वहाँ अपन डाउनलोड कर सकथा IQ option and start earning now with the IQ option। सजाऊंगा लुट कर भी तेरे बदन की डाली को। बन के बहार आजा जिंदगी मा, तोर संग मा रहूं, संग मा चलूं। बन जा फुहार तैं ह सावन के। ये जिंदगी तोर नाम होगे, बस गे तैं। अरे यार, मैच वाला चैनल लगा ना। नहीं लगावंव। साले देख लूँ। का देख लेबे? वही जो तैं देखत हस। विक्रम राठौड़। अउ सुन, जब रात में सोथस ना, अपन मुंह मोर साइड करके सोए कर, मोला डर लगथे रात में। अच्छा, अउ कभू रात के मैं तोला देख के डर के मर गेंव, तब मोर चिंता नहीं है तोला? मया कर ले जी, मया कर ले। कहाँ कहाँ तोर का शादी कर डरेंव। हाँ, तो जब रिश्ता लेके गे रहिस त मना कर देते। हमर घर के मन किहिस हे कि लड़का पसंद नहीं करके, लेकिन तोरे माँ बाप किहिस हे कि लड़का त हमन पसंद नहीं है, त हमन का करी? भैया के खोलो खोलो मानते निकल जाता। मोर संग तोर नाव जोड़ा के हे। लेकिन ना तोर बाप के ना जले में नमक छिड़के के आदत कभू नहीं गिस। कैसे? आज फिर फोन लगा के कहत, मोर बेटी से शादी करके खुश तो हस ना करके। पता है कितना खुश हूँ। हाँ फदाम। जी, देखना आज मैं कैसे दिखत हूँ। एकदम भूत बरोबर। ओ दिन रात में बड़ कहत रहे, अच्छा दिखथस, सुंदर दिखथस करके। कौन रात और कौन दिन? ए साले दारू पीना बंद करे ल पड़ही, नशा में का का बोल डारथंव। जा काम बुता कर। काम बुता काही मैं करे नहीं सकंव, तोरे मया के रे मारे। अजी जा ना, पूजा उजा कर दे। मैं नहीं करंव पूजा उजा। शादी से पहले तो बहुत मंदिर जात रहे, अब का होगे? फिर तोर से शादी होगे, ओकर बाद भगवान से भरोसा टूट गे। चुरा के दिल मेरा गोरिया चली। एक काम कर ना, लोग लइका के भी सपना देख ले। सपना देखना का, वो तो आबेच करही तोरे पेट ले। भगवती। अरे दिल के दरवाजा खोल दे, अउ गुस्सा से काम नहीं चले मोर जानेमन, प्यार से I love you बोल दे। मारना हे तो एक घा मार ना। बेशरम निच्चट वाला। अरे पकलू भाई, कहाँ घूमत हस? अरे तोला देखत रहेंव असन भाई, सुन तो। हाँ, हाँ। एक मोर जवान टूरी पसंद आ गे हे भाई। हाँ, हाँ, जानत हँव बे साले, तोला भूरी भैंसी तक पसंद आ जाथे। ले सब ला हटा, मोला एके नजर में ओकर से प्यार हो गे भाई, अब मोला किसनो करके ओकर करा शादी करना हे। देख असन भाई, कुछ दिमाग लगा तैं ह। मोर पास एक ठो आइडिया हे भाई। अब गेटअप उटअप कैसे हे मोर? एकदम जबरदस्त भाई। अबे हमन इहाँ कहाँ आ गेन? अबे यही तो मोर ससुरार हे बे। निर्मोही रे मोर चंदा रे, तोरे मया के मारे। वो टूरी के दाई हरे का? यही तो टूरी हे साले। अच्छा, अच्छा, चल, वो मिलथन ओकर से। चल। अरे तैं इहाँ का करे ल आए हच? हमन लड़की देखे ल आए हन बेटी, जा तोर बाबू ल बुलाबे। मतलब तोही ल देखे बर आए हन, जा तोर बाप ल भेज। पापा, सगा मन आए हे। ये सुन भाई, हाँ? मैं मूत के आत हूँ, रुक बे, हाँ। साला पदरू बढ़िया घर के टूरी ल पटाए हे गा। का होगे बेटी? वो सगा मन आए। अच्छा। आओ। या, ये टूरा कहीं कांड करे का बेटी? कैसे मुंह छुपात हे? ऐसे का मुंह छुपा, दिखा रे। नहीं बाबू, मोर मुंह मत देखा, असन फेर तोर पैर के नीचे जमीन हिल जाही, ऊपर के आसमान फट जाही, पताल छाई रही हो जाही। वाह, इतना का खूबसूरती हे बेटा तोर चेहरा में जो बौछार मारत रे। दिखा तो चेहरा बे। नहीं बाबू, मोर चेहरा देख के तैं चमक जाबे गा, मत देख। ऐसा कौन सा मारते तू खाना जो तोर चेहरा देख के मैं चमक जाऊं? अच्छा बच्चा जिद नहीं करे गा। बच्चा जात तेले ने साले तोर चेहरा दिखा, मारहूं। अब ले भाई, इतना जिद करत हस त देखिच ले। पुष्पा राज बन, पकड़ के लात डोकरा साला रे। कहाँ मोर लौठी हे रे? छू नहीं लूं मैं,